आया नंबर 62। अल्लाह, अल्लाह कहीं को आता है, याद रखो, जान लो, आगाह हो जाओ। वार्निंग, ये वार्निंग हर्फ है। अल्लाह, इन्ना औलिया अल्लाह ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इससे पिछली आयत में आई और बात आई, और मुसलमानों का भी खिताब आया, मुसलमानों का भी जिक्र आया उसमें। अब यहाँ औलिया अल्लाह यानी जो अल्लाह के करीब होती, उनका मामला कुछ दूसरा होता है। वो अल्लाह के बड़ी करीब तर रहती, हर कस और नाकस का यह मामला नहीं होता। अल्लाह, याद रखो, आगाह हो जाओ कि जो अल्लाह के दोस्त हैं उनको ना कोई खौफ होगा और ना वो गमगीन होंगे। यहाँ है दुनिया में हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को तकलीफ दी जा रही है, बहुत मुश्किलात का सामना है। ये तो आखिरी मक्की दौर का ये सूरत है, ये इंतहाई परसिक्यूशन का मामला है। तो हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बड़े परेशान हैं, आपके साथ आपके साथी भी परेशान हैं। तो ये तसल्ली दी जा रही है कि तुम अल्लाह के वली हो। वली बोले तो दोस्त, बहुत करीब तर हो तुम क्यों परेशान होते हो? ये कोई कायम रहने वाली नहीं है, बाद में है। अब अल्लाह के इल्म में तो है कि फतेह मक्का होगा, उसके बाद वो सुलह हुदैबिया के बाद फतह ही फतह होगी तुम्हारी। जोक दर जोक इस्लाम में आएंगे। वो सूरा भी नाजिल हो गया, इज़ा जा नस्रुल्लाहि वल फतह वरायत नासा, आप खुद देख लेंगे, वरायत नासा यदखुलून फी दीनिल्लाहि अफवाजा। अपनी आंखों से देख लेंगे, अपनी हयात तैयबा में देख लेंगे कि जोक दर जोक इस्लाम में मुसलमान दाखिल हो रहे। सारे इजाज में आ गया था ना। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास से डेलीगेशन आते थे। फतेह मक्का के बाद तो हाँ, नक्शा ही बदल गया, सारे हिजाज में डंका बज गया इस्लाम का। तो ये देख लेंगे, अल्लाह को मालूम है ये कब नाजिल हो गई, जबकि कोई मामला ही नहीं था, परसिक्यूशन इंतहाई चल रहा था, कोई यकीनी बात नहीं थी, कोई आसार नजर नहीं आ रहे थे कि सारे लोग आ जाएंगे, इस्लाम में आ जाएंगे, सारे अरब में इस्लाम फैल जाएगा। उस वक्त अल्लाह बता रहा है, इज़ा जा नस्रुल्लाहि वल फतह, आ जाएगी, पता आ जाएगी। आप खुद देख लेंगे अपनी आंखों से कि लोग आ रहे हैं, फौज के फौज आ रहे हैं, इस्लाम में दाखिल हो रहे हैं। उसके बाद ये भी दे दिया गया है, राजा रसूलुल्लाह फतह वरायत अन्नास यदखुलून फी दीनिल्लाहि अफवाजा फसब्बिह बिहम्दि रब्बिका वस्तगफिर। अब आपका वक्त खत्म हो गया। क्या बोल रहा है अल्लाह? ये काम हो गया ना, आपका मिशन करने के वास्ते भेजा है अल्लाह दुनिया में, ये काम खत्म करने के वास्ते दुनिया का। अब ये काम जब हो गया, सारे लोग आ गए इस्लाम की परवीव में, तो उसके बाद फसब्बिह बिहम्दि रब्बिका, अल्लाह की ज्यादा से ज्यादा याद करो। फस्तगफिर इन्नहु काना तव्वाबा, अल्लाह के पास लौट कर आना है। अब हो गया, टाइम हो गया, अब आना है अल्लाह के पास से। ये सूरत जब नाजिल हुई, हजरत अबू बकर सिद्दीक रो पड़े, उनको कुरान फहमी जरा ज्यादा थी, जल्दी समझ जाते थे। तो लोग पूछने लगे, क्यों रो रहे हो? खुशखबरी दी जा रही है ना, इस्लाम में बहुत से लोग आ जाती, बहुत ज्यादा फतह नसीब हो जाती है, हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जिंदगी में इतना सब कुछ है, क्यों आप रो रहे? तो उन्होंने बोलती हैं, लोग बोलते हैं, हुजूर हजरत अबू बकर सिद्दीक बोलते हैं कि इसमें हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दुनिया से रुखसत होने की न्यूज है। इन्हों नहीं मानते, मुसलमान नहीं मानते, मानने तैयार भी नहीं, दिमाग रेडी नहीं है मानने के वास्ते। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जुदाई के वास्ते इन्हों तैयार नहीं है, दिमाग तैयार नहीं है। तो पूछती हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से, क्या हजरत अबू बकर सिद्दीक जो कह रहे हैं, इन्होंने जो समझा है इस सूरत की तावील है, क्या ये सही है? हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उस बात में सर हिलाती, हाँ सही है। तो सब लोगों पर एक किस्म की बदहवासी छा जाती है, गमगीन हो जाती। तो क्या इसमें क्या मालूम होता है, जो बात आ गई तो मैं बोल रही हूँ, हमारी जिंदगी का एक मकसद है नहीं? हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का ये जिंदगी का एक मकसद था। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को भेजा था अल्लाह इस्लाम की सरबुलंदी के वास्ते, इस्लाम को कायम करने के वास्ते। जब कायम हो गया तो अल्लाह एक हिंट दे दे रहा है कि अब बस तुम्हारा मिशन हो गया, अब दुनिया में तुम्हारा काम हो गया, अब वापस मेरे पास आना है। हमारे वास्ते भी एक मिशन के वास्ते भेजा है नहीं? हमारा भी एक मिशन है, दुनिया में कहीं को भेजा है। हमारा भी यही काम है कि इल्ला वमा खलक़तुल इंसा वल जिन्ना इल्ला लियाबुदून, नहीं पैदा किया मैंने इंसान और जिन को मगर मेरी इबादत के वास्ते। वो अल्लाह की इबादत मतलब अल्लाह की इबादत भी, साथ साथ अल्लाह के दीन की इशाअत भी। इसके आगे की आयत में आ रहा है कि अल्लाह वाले वो होती, अब यहाँ भी कहा जा रहा है वो अल्लाह वाले हैं जिनको कोई ना खौफ है और ना हुस्न है, कोई गम है उनको। वो अल्लाह वाले कौन होती? मुत्तकी व तकवा वाले, नेक सालिहा परहेजगारी मुत्तकी वाले। परहेजगार।
متقی خالی تقوی پرہیزگار لوگ. پرہیزگاری نہیں، صرف تقوی پرہیزگاری اپنی حد تک کا نہیں، اسلام کی اشاعت کے واسطے، اسلام کی سربلندی کے واسطے، اسلام کو غالب کرنے کے لیے دامے درمے سخنے جو بھی کام کرتا ہے، اپنی حد تک کا جو کر گزرتا ہے، ہماری زندگی یہاں گزارنے کے واسطے، عیاشی کے واسطے، خالی اپنے بچوں کا دیکھنے کے واسطے یا یہاں کی بدمستی میں رہنا، یہ نہیں ہے ہمارا مقصد۔ اللہ ڈنکے کی چوٹ پر کہہ رہا ہے، کئی جگہ ہے، وما خلقت الانس والجن، دونوں کو بھی، صرف انسان کو نہیں، جن کو بھی، انسان کو بھی. الا لیعبدون، مگر میری عبادت کے واسطے۔ میری عبادت، اللہ کی عبادت مطلب صرف نماز روزہ یہ حج زکات یہ نہیں، اللہ کے دین کو قائم کرنا۔ اللہ کا دین مغلوب پڑا جیسا کہ ہمارے پاس ہے، لیکن ہمیں ہماری عیاشی میں ہی، ہمارے شب و روز میں کوئی تبدیلی نہیں ہے، کوئی کمی بیشی نہیں ہے، شادیاں ویسا ہی ہوتی ہیں، ہمارے سارے تقریبات ویسے ہی ہوتی ہیں، ہماری ساری زندگی ایسی ہی گزر رہی ہے، کوئی ہمیں فرق نہیں پڑ رہا، لیکن اللہ کا دین مغلوب ہے تو ہمیں مجرم ہے، اللہ کی نظر میں ہمیں مجرم ہے۔ اس واسطے عذاب کی کیفیت ہے، امت مسلمہ عذاب کی کیفیت سے گزر رہی ہے، یہ عذاب ہے، یہ جو امت مسلمہ پر ساری دنیا میں ہو رہا ہے۔ اسلامی ممالک دیکھو کیسے ہی بے حس ہیں، کیا بھی ان کے اوپر، ان کے کانوں پر جون تک نہیں رکھتی، کچھ بھی ہو جائے، کیا بھی ہو جائے، اسلام کا کچھ بھی کر لو، ہماری بدمستی، ہماری زندگی، ہماری کرسی، ہمارا اقتدار، بس اسی تک ہے ان کی۔ تو یہ جو ہے اب اس کی پاداش میں ساری امت عذاب کی کیفیت میں ہے، اللہ عذاب میں مبتلا کیا ہے۔ جب ہماری توبہ قبول ہو جائے گی، جب ہمارے میں ابراہیم کا سا ایمان پیدا ہو جائے گا تو ہمارا یہ عذاب بھی اٹھا لیا جائے گا اور ہماری بھی سربلندی ہوگی، وہ بھی وقت آئے گا۔ 40 سال جو مسلمانوں کی حکومت ہوگی، خلافت راشدہ علی منہاج النبوہ، نبوت میں حضور صلی اللہ علیہ وسلم کے وقت کیسا تھا، عدل و انصاف کا دور دورہ، ویسا پھر آئے گا، وہ بھی وقت آئے گا انشاءاللہ، وہ بھی وقت آئے گا۔ اللہ ان اولیاء اللہ ولا خوف علیہم ولا هم یحزنون، یاد رکھو کہ جو اللہ کے دوست ہیں، اولیاء جو دوست ہیں، ان کو نہ کوئی خوف ہوگا اور نہ وہ غمگین ہوگے۔ یہ آیا نمبر کیا ہے؟ یہ 62۔ 62. اب اس میں کیا بتایا جا رہا ہے؟ اللہ کے دوست، اللہ کے دوست کون ہیں اس کا یہ اگلی آیت میں آ رہا ہے کہ اللہ کے دوست، اللہ کے جو اللہ پر بہت ایمان رکھنے والے اور تقوی کی صفات رکھنے والے، یہ لوگ اللہ کے دوست ہوتے ہیں، اور ان کو کوئی تکلیف نہیں ہے، نہ دنیا میں نہ آخرت میں، ان کو کوئی غم اٹھانے کی ضرورت نہیں، کوئی پریشانی کی ضرورت نہیں، ان کو جنت میں جائیں گے، دنیا بھی جیسی تیسی گزرے گی لیکن اچھی ہی گزرے گی، اللہ یہاں بھی اچھا رہے گا، اللہ وہاں بھی اچھا رکھے گا، یہاں بھی اچھا رہیں گے۔ ان کے بارے میں یہ فرمایا گیا ہے کہ انہیں نہ آئندہ کا کوئی خوف ہوگا اور نہ ماضی کی کسی بات کا کوئی غم ہوگا انہیں۔ یہ ویسے تو سننے کے واسطے اور بیان کرنے کے واسطے بہت چھوٹی سی بات ہے، لیکن اگر غور سے دیکھا جائے تو یہ اتنی بڑی نعمت ہے کہ دنیا میں اس کا تصور ہی نہیں کیا جا سکتا، کیونکہ دنیا میں ہر انسان کو، ہاں وہ کتنا ہی خوشحال ہو، ہر وقت مستقل کوئی نہ کوئی خوف اور ماضی کا کوئی نہ کوئی رنج پریشان کرتا ہی رہتا ہے کہ نہیں ہے؟ نہیں، کوئی نہ کوئی خوف۔ ہاں، اب آگے کیا ہوگا؟ آج کے حالات ایسے ہیں، اب ہمارا یہ پولیٹیکل سینیریو ایسا ہے، معاشی حالت یہ ہے، کوئی تجارت کا نقصان ہو جائے گا یا کوئی نقصان پچھلا ہو گیا تھا اس کا بھی بھرپائی نہیں ہوئی ہے، یہ ایک ستاتے رہتا ہے، یہ ایک خیال آتے رہتا ہے کہ پچھلا کتنا نقصان ہو گیا، اب اس کے اوپر غمگین ہوتا رہتا ہے، یا آئندہ کیا ہوگا وہ سوچ کر غمگین ہوتا ہے، کوئی نہ کوئی حال پریشان حال رہتا ہی ہے۔ آدمی پرسکون ہے کیا کوئی دنیا میں پورے طور سے؟ نہیں ہے، کبھی کبھی تو نیند بھی پوری نہیں آتی برابر انسان کو، رات بھر نیند کیوں نہیں آتی؟ موت کا ایک دن معین ہے، رات بھر نیند کیوں نہیں ہے؟ یہ غالب کا شعر ہے، بڑا فلسفی، غالب کا نہیں، غالب کا شعر، ہاں غالب کا ہے۔ موت کا ایک دن مقرر ہے، مقرر رات ہے، بھر نیند کیوں نہیں آتی؟ نہیں آتی۔ آج موت آ جاتی ہے، ایک دن مقرر ہے بھی آنا ہی ہے، اب وہ سوچ سوچ کر ہر رات کیوں سلیپ لیس گزارنا؟ سو جاؤ آرام سے، آنا ہی ہے، اب اس کے واسطے تیاری کرنا ہے۔ بڑے فلسفیانہ شعر بھی کہے گئے ہیں غالب۔
वो बादा नशीन थे, वो पीते थे, लेकिन कई एक बातिल दुई पसंद है, हक ला शरीक है। बहुत बड़ा वहदानियत का शेर, बातिल दुई पसंद है, यानी एक से दो को, यानी शुरका, ये जो खबर परस्ती करती हैं, शिर्क का क्या बड़ा बड़ा नुक्ता बयान करें। देखो, बातिल यानी वो जो हक को छोड़कर बातिल, दो ही पसंद है, दो पसंद करता है, यानी अल्लाह को एक को नहीं मानता, उसके साथ किसी को भी एक शरीक कर लेता है। एक वली अल्लाह को तो भी जाता है, इन बुत्तान को तो भी जाती है, देवी को तो भी पकड़ती हैं, क्या तो भी करती हैं। हक ला शरीक है, क्या पते की बात है, ये कौन बोली है? गालिब बोल रहे सो, माशाल्लाह, अल्लाह उनकी मग़फ़िरत फरमाए। बहुत अच्छे से, ये एक नहीं बहुत से हैं ऐसे वहदानियत पर और जिंदगी की हक़ानियत पर कई शेर हैं उनके। ये दीवान के मालिक है ना, बहुत बड़े दीवान के मालिक है। तो ये इतनी बड़ी नेमत है कि दुनिया में उसका तस्वुर ही नहीं किया जा सकता, क्योंकि दुनिया में हर इंसान को, खा वो कितना ही मालदार हो, कितना ही दौलतमंद हो, कितना ही रसूख हो, फिर भी कोई ना कोई खटका लगा रहता है। आगे का तो भी रहता है, या पिछले के कोई नुकसान तो भी, या कोई बेइज्जती, या कोई दूसरा मामला, या कोई गम, या कोई हसरत, वो कोई सताती ही रहती है। एकदम इंसान दुनिया में खुशहाल नहीं रह सकता। दुनिया क्या है मोमिन के वास्ते? खैद खाना है, ये खैद खाना है दुनिया। आखिरत है, आखिरत के वास्ते तैयार करनी है। ये भेजा ही है अल्लाह, इम्तिहान मैदान इम्तिहान में उतारा है अल्लाह ने, और एक वक्फा दिया है। कितनी जिंदगी हमारी है, वो जिंदगी कैसा गुजारती, जितना अच्छा गुजारती हैं, जितना अच्छे हमारे अमल होती, उतना अच्छा हमारा वहाँ दर्जा होता है। कितने दर्जे हैं जन्नत के? 100 हाँ, 100 दर्जे ही जन्नत के। तो 100वां दर्जा कमाने के वास्ते भी कोशिश कर सकते ना। मैदान खुला है, वक्त दे दिया है अल्लाह, मोहल्लत दे दिया है। ये जिंदगी यहाँ पर बैठकर भी मस्ती में भी गुजार सकती, या वो जन्नत हुसूल के, वो जन्नत के आखिरी दर्जे के हुसूल में भी गुजार सकते। नहीं, ये दो भी चॉइस दे दिया अल्लाह, खैर और शर का चॉइस दे दिया, हम अक्ल शऊर दे दिया कि जाओ, मैदान खुला है, तुम्हारी दौड़ खुली दे दिया है अल्लाह, जितना चाहे कमाओ। यहाँ इसमें दिया है खुली, ये छूट किसमें दिया है? आखिरत कमाने में। दुनिया कमाने में दिया है क्या? नहीं दुनिया नहीं दिया। दुनिया में 120 दिन का वो जो ये होता है माँ के पेट में, वो उसमें जो फरिश्ता लाकर रख देता है कि जिंदगी कैसी गुजारनी है, कितना कमाना है, कहाँ रहना है, कितना जीना है, कितना खाना है, क्या क्या बीमारियों से गुजरेगा, क्या क्या हादसात होंगे, क्या क्या सब कुछ लिख दिया गया, उसी के तहत होंगे। कितना कमाना है वो मुकर्रर है, उससे ज्यादा एड़ी चोटी का जोर लगाए तो भी नहीं होता। कमाना, कोशिश भी करना, लेकिन इसमें ये नहीं दिया, लामहदूद नहीं दिया। लामहदूद कहाँ दिया बोले तो ईमान के मामले में। ईमान का दर्जा कितना बढ़ाती हैं बढ़ाओ, वो उसके वास्ते लिमिट नहीं है। 4 ये है नहीं, अनबिया अलैहिस्सलाम, उसके बाद सालिहीन, सिद्दीकीन, शोहदा, सालिहीन। अनबिया का छोड़ डालो, सिद्दीकीन, शोहदा, सालिहीन, ये 3 भी हमारे वास्ते खुले हैं ना, ये दरवाजे खुले हैं, ये हम अचीव कर सकते हैं। इसमें कोई रुकावट नहीं रखा अल्लाह, जितना तुम्हें करती उतना तुम्हें पाती। लेकिन दुनिया के मामले में एक ये है, एक हुदूद है, ये जितना है, जितना मुकर्रर करदा है उतना ही मिलेगा, उससे ज्यादा हमें नहीं मिल सकता। अगर एक घर है हमारी किस्मत में, एक ही मिलेगा, कितना ही आप कोशिश कर ले, 2 नहीं हो सकते। या जितना भी है, जो भी मामला है, ये सिर्फ मैं एक एग्जांपल दे रही हूँ, जो भी मामला है, जितनी दौलत कमानी है, जितना आराम मिलना है, जितना जो कुछ है, वो सब कुछ तय है दुनिया की हद तक का। लेकिन जहाँ अल्लाह का मामला है, दीन का मामला है, इसमें पूरी छूट दे दिया है अल्लाह। जितना चाहे कमाओ, सिद्दीकीन के लेवल तक जाओ, सालिहीन के लेवल तक जाओ, या शोहदा, शहीद सिर्फ जंग में जाने वाला ही शहीद नहीं, कई और मैदान है जहाँ शहादत का ये मिलता है। आपको भी मालूम है, वो कहीं और जिक्र कर लेंगे, अब लंबा चला जाएगा वो। हाँ, तो यहाँ मालूम हो गया कि क्या अल्लाह चाहता है। याद रखो कि जो अल्लाह के दोस्त हैं उनको ना कोई खौफ होगा और ना वो गमगीन होंगे। ये हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को पर्टिकुलरली
اور آپ کے ساتھیوں کو دی جا رہی ہے یہ بات کہ آپ ڈرنے کی ضرورت نہیں ہے، آپ اللہ کے بڑے مقرب بندے ہیں، یہ لوگ کتنا ہی آپ کو ستائیں، آخر کار آپ کو ہی کامیابی ہوگی، آپ کو نہ کوئی حزن ہوگا نہ کوئی خوف ہوگا، آپ بے خطر رہ سکتے ہیں، آپ کو کوئی تکلیف نہیں ہوگی۔ اب یہ جو اب آ گیا ہے، اب جو مشکل پیش آ رہی ہے یہ ختم ہو جائے گی، آگے آپ کے واسطے فتح ہی فتح ہے۔ یہ ایک تسلی دینے کا ایک طرز یہ ہے، کلام ہے یہ۔ الذین آمنوا وکانوا یتقون، یہ کس کی بات ہو رہی ہے؟ یہ ان لوگوں کی ہے، اسے جوڑیے گا اس سے، اللہ ان اولیاء اللہ لا خوف علیہم ولا هم یحزنون الذین آمنوا وکانوا یتقون۔ یہ اولیاء اللہ کون ہیں، ان کے صفات کیا ہیں؟ وہ لوگ جو ایمان لائے اور تقوی کا تقوی تقوی کرے. ہاں جو تقوی اختیار کرتی، وہ لوگ ہیں جو جن کو نہ خوف ہوگا نہ غم ہوگا۔ اب یہ قاعدہ کلیہ سب کے لیے، یہ وہ لوگ ہیں جو ایمان لائے اور تقوی اختیار کیے رہے۔ آیا نمبر 63 ہو گیا۔